भंडरा बटले एक दिन का भजन घर शुद्धिकरण शरीर शुद्धिकरण के लिए आज ग्राम आरसा बगलता से आवल, ग्राम गेगदा से आवल, ग्राम कुआरी गेट से आवल और ग्राम भंडरा से आवल, ग्राम एतियातू से आवल, ग्राम सदमा मायापुर से आवल। सब भाई बहन के तहे दिल से हार्दिक अभिनंदन, जोहार, जय धर्म करते। और आज हमें इस घर में धर्म बेटा तेजवा बेदिया जे कि आज माँ सरना के उपवास 3 दिन कर कैर है और इनकर घर में आज सुख शांति के लिए ये धर्म बेटा माँ सरना के आराधना विनती प्रार्थना करत है। और घर कर सब बेटा बेटी माँ बाप सब मिलजुल के आज सरना माँ और धर्मेश सिंह गंवाट पुरखा मन के विधिवत आज श्रृंगार पतार के साथ सेवा पूजा करत हैं। और वाकई में आज इस पूजा में काफ़ी शक्ति है। और जे आज हमें भंडरा सरना प्रार्थना सभा प्रखंड पतरातू जिला रामगढ़ की ओर से आज दूर दूर जाए के आज धर्म कर्म सिस्टम कस्टम रीति रिवाज परंपरा आज संवैधानिक अधिकार के बचाए के लिए और आदिवासी समाज के जगाए के लिए आज बीड़ा उठाए ही। और हमें आज ग्राम सदमा के पहनाए ग्राम मायापुर का धर्म खुट्टा और ग्राम भंडरा कर धर्म खुट्टा और ग्राम अरसहा कर पहान ग्राम अरसहा टोला बगलता कर धर्म खुट्टा अजय उरांव और ग्राम गिगदा कर धर्म खुट्टा सुलोचना उरांव मंजू उरांव, ये सबों के सहयोग से आज प्रत्येक विथे के सरना में पूजा हुआ थे। और प्रत्येक हफ्ता में कहीं ना कहीं घर में शुद्धिकरण के लिए और शरीर शुद्धिकरण के लिए सुख शांति के लिए प्रार्थना बेनती हुआ थे। जेकर से आज हम कर समाज जे पहले भटकल रहे, जे पहले हम के समाज हिंदू में कन्वर्ट हो जा रहे और क्रिश्चियन में कन्वर्ट हो जा रहे, वो पुनः आज इस धर्म का रास्ता में आए के अपन मुक्ति पावत है, सुख शांति पावत है। और आज हम के आदिवासी समाज के कहीं भटके की जरूरत न है। हम हमरे मन कर सारा कुछ हम के सरनाम है, डाड़ी में है, अखड़ा में है और हम कर पहान भरनी माय में है। आज वो शक्ति हम के पावे के लिए आज काफ़ी दिन से मेहनत करे पड़लक, उपवास कर करके आज एक एक शक्ति जागलक, प्यास कर करके एक एक शक्ति जागलक। और आज इसी तरह हमें कर जैसे जैसे बाबा माए आदेश देते गलाएँ वैसे वैसे उनकर शक्ति के जगह के आज राज्य राज्य में, देश देश में, दुनिया में हर जगह फैलाए के लिए और धर्म के बढ़ाए के लिए आज ये प्रार्थना सभा बीड़ा उठा है। और आज जब भी इस गांव में एतियातू गांव में आवल नया पुराना धर्म बेटा बेटी में जेमन अभी धर्म से नहीं जुड़ हैं, जेमन अभी अपन आदिवासी सरना धर्म के नहीं जाइन हैं, ओकर नेक नियम का है, ओकर विधि विधान का है, ओकर सिस्टम कस्टम का है, वो मन के आज इस सभा में जुटे के हम तहे दिल से उमन के शुक्रिया करत हे। और आज उमन के बहुत कुछ इस धर्म के बारे में संदेश हमरे मन बताए चाहिला कि आज कैसे हमें कर सरना में का शक्ति हो, अखड़ा में का शक्ति हो, दाढ़ी में का शक्ति हो, हमरे मन कर भाषा कैसन हो, हमरे मन कर रीति रिवाज परंपरा कैसन हो, जन्म से लेके मृत्यु तक और हमें कर का नेक नियम हो, ये सब के आज हमें के जाने के और जागे के ज़रूरत हो। आज हमें कर देखल जाओ तो आज हम के हर तरह से आदिवासी में वार होत हो, आर्थिक शारीरिक राजनीतिक से लेके धार्मिक से लेके हर तरह से। इसीलिए हमारे मन का समाज के आज पढ़ाई लिखाई करके नौकरी चाकरी शिक्षित बन के अपन समाज के मजबूत करेले हर एक युवा और युवती मन के एक जिम्मेदारी बनैला कि शिक्षित होके अपन समाज के जगाए के लिए, अपन समाज के उत्थान और विकास के लिए एकजुट करेले आज कदम उठावा, जेकर से हमरे मन का समाज आज जे दलदल में रहे वो धीरे धीरे उठी और उबार हुई। और आज हमी कर प्रगति और उन्नति के और हमरे मन कर समाज बढ़े और जैसन हम कर सरना झंडा लहराते हुए है, उसी तरह हमारा धर्म समाज फैलते जाता है, फैलते जाता है और एक ना एक दिन हम कर धर्म कर्म कर जे हम कर आदिवासी कर धर्म कोड है, वो निश्चित ही मिलता है। और इस पूजा के माध्यम से हम कर हर तरह के मनोकामना गच्छत के माध्यम से, पहन के माध्यम से हमके हर मनोकामना पूर्ण होवेला। हम कर कहीं अब भटके की जरूरत न है, बस हम कर अपन धर्म कर्म के पहचाने की जरूरत है। हम कर जे आज आदिवासी समाज मन दूसर जात के दिखावा में आज जाए लायक हैं और आज दुर्गा पूजा, सरस्वती पूजा, रामनवमी पूजा करत हैं, वो कोई पूजा हमके करे के जरूरत न है। और हमरे मन के आदिवासी में 32 जनजातीय छवा पुता होए ना, 32 गो जात होए ना, वो मन कर यही धर्म है। सबसे पहले प्रत्येक बिफे के पूजा करना सरना में और घर में और हमें कर अखड़ा में कर्मा कर पूजा होवेला और दाढ़ी में हमें कर पूजा होवेला, जल उठाए ले और घर में जल, सरना में जल चढ़ाए ले और हमें कर सरना में बहुमाए धर्मेश सिंह मुंगा आकाश पताल तीनों लोग के साथ शक्ति दाती में सरनामा चाला पच्चू गाँव मन वास करे ना। और ऐसे हमिन कर जे यात्रा खुटा जे अभी हमिन कर मुड़मा खुटा है या फिर हमिन कर जे अभी सिरा सीता है या फिर रोहतासगढ़ है या फिर हमिन कर जे पिठोरिया में राजा मदरा मुंडा कर शासनकाल चलत रहे और यहाँ रातों में और चुटिया में, तो ये सब अभी भी हमारे मन कर विरासत है कि आज हमें के पुरखा मन पहले राजा होत रहे और आज हमें कर इस झारखंड में आदिवासी बहुल राज्य होए कारण भी आज हमें कर आदमी हर क्षेत्र से पीछे हैं। इसलिए आज पूजा प्रार्थना करते करते समाज के हर अच्छाई बुराई के आज जानकारी देवे के है और समाज के जागरूक करे के है। हमें कर यही पीड़ा और यही मकसद है सोच है। और आज हमरे मन कर जे आज आदिवासी कर भाषा, जिस दिन हमरे मन कर भाषा और धर्म और रीति रिवाज और जे हमरे मन कर शादी ब्याह से लेके जन्म संस्कार से लेके मृत्यु तक कर संस्कार जिस दिन हमें भुला जाब उस दिन हमें कर आदिवासी का नामो निशान मिट जाए। इसलिए हमें कर जे विरासत में पुरखा मन धर्म कर्म दे के जाए हैं वो के आज बचाए के ज़रूरत है। और जैसन कि अभी पिछले 2-4 साल से अभी बेदिया समाज कर जाति प्रमाण पत्र बनाए ले काफ़ी दिक्कत और अड़चन आले और यही हमरे मन नहीं जाने के कारण कोई सिंह लिखात है, कोई का लिखात है, हमरे मन के का लिखाए है। और हमिन कर जे झारखंड सरकार या भारत सरकार के अंतर्गत हम के जनगणना में का है वही चीज़ के लिखे के चाहे, जेकर से आज हमिन कर दिक्कत होएला जाति प्रमाण पत्र में। और आज ये जे करमाली समाज कर भी कोई करमाली लिखत है, कोई लोहार लिखत है, कोई लोहरा लिखत है, तो एकर से भी हमें के दिक्कत होत है। करमाली समाज के भी जाति मन बनाए में दिक्कत होत है। और जे जाति अगर नहीं बनी, एसटी कर आदिवासी कर जाति अगर नहीं बनी तो फिर आदिवासी कर ये 26% आरक्षण है नौकरी चाकरी में, पढ़ाई लिखाई में, शिक्षा में, स्वास्थ्य में और राजनीतिक में, खेलकूद में, हर चीज़ में आज आरक्षण है हमें के। और वो आरक्षण के हमें आदिवासी सरना परिवार आज लेवे नहीं पा रहे थे और हमें कर बीच में लाभ लेवत हैं। इसीलिए सबके आज जानकारी देवे चाहते थे उस दिकू उस आदमी से हमें के बचे है जे हमें के समाज के नाम लेके हमें के लाभ लेवत है। तो इतना ही कहते हुए पुनः आज सबको जय धर्म। जय धर्म। बहुत अच्छा जे कि सुनील पहाल जे कि इस धर्म के बारे में विस्तृत रूप से जानकारी दिलाएं, एकर लिए बहुत बहुत शुक्रिया। और हम चाहब कि जैसन बतालें उसन सबके चले है और इस धर्म में आवे है और इस चीज़ के सीखे है, जाने है और इसी तरह का विधि विधान से जैसन का हमीन देखे लायक ही यहाँ विधि विधान से पूजा हमीन करत ही, इसी विधि विधान से हमीन के सीखे है और सिखाए है और हमीन के आगे ये चीज़ के करते रहे है। इसी के साथ हम और हमार सरना प्रार्थना सभा जितना भी बैठल और जितना भी आवल तमाम अगुवाई करता भजन मंडली और जितना पहान पनभोरा या कोटवार सबके इस प्रार्थना सभा में सबके हार्दिक अभिनंदन। जय सरना, जय चला, जय धर्मेश बोलत हैं।